अॼु मां होजमालो फेस्टिवल अटेंड करण आई आहियां एंड मूंसां होजमालो फेस्टिवल जेके ऑर्गेनाइज़ कंदा आहिनि उन्हनि जा मेन मेंबर्स आहिनि। पहिरियों त भाविका, काजल मैम, ज्योति मैम एंड विनय सर। मूंखे हाणे सभिनी खां पहिरियों काजल मैम खां पुछिणो आहे इहो होजमालो आहे छा? होजमालो हिकु इहो प्रोग्राम आहे जिते असां ॿारनि खे इंटर कॉलेजिएट कॉम्पिटिशन रखंदा आहियूं। बॉम्बे खां सवाइ पूना मां अलॻि अलॻि कॉलेज जा ॿार अची करे पार्टिसिपेट दे परफॉर्म स्मॉल स्किट एंड डांस। उन्हनि जी मार्कूं कंपाइल करे असां हिकु विनर प्राइज़ ॾींदा आहियूं। दैट इज़ अ रोटेटिव ट्रॉफी जेकी हर साल कॉलेजनि वटि वेंदी आहे, पर लास्ट 4 सालनि खां जहन खणंदो आयो आहे एंड इहो 5 साल थी चुका आहिनि प्रोग्राम। ज्योति मैम, तव्हां मूंखे ॿुधाए था सघो सिंधी सर्कल जे बारे में थोरो वधीक प्लीज़? सिंधी सर्कल हिकु कॉलेज जो वॾे में वॾो यूनिट आहे। कॉलेज जे इंसेप्शन टाइम खां हिते आहे। सिंधी कॉलेज आहे जेको सिंधी खे एॾो प्रमोट थो करे। ॿिया कॉलेज घटि था प्रमोट करनि। अॼु 400 ॿार सिंधी लैंग्वेज खणनि था। सिंधी सर्कल उनजे साण माना उनजे प्रमोशन में, लैंग्वेज जे प्रमोशन में घणो ई कमु करे रहियो आहे। अॼु एतिरा कॉलेजिस स्किट ऐं ड्रामा जो सिंधी लैंग्वेज में हिते कॉम्पीट था करनि। एलिमिनेशन राउंड करना था पवनि, एतिरा कॉलेजिस अचनि था। सो न दैट इज़ प्रूफ इनफ के सिंधी इज़ ऑन द राइज अमंग्स यंग जनरेशन, which is what we are all for. Of course, yeah. Thank you, Jyoti ma'am. विनय सर, तव्हां मूंखे थोरो ॿुधाए था सघो तव्हांजो जेको जय हिंद सां एॾनि सालनि खां रिश्तो रहियो आहे, होजमालो पार्टिसिपेशन रही आहे, उन बारे में? सिंधी सर्कल हिकिड़ी ॾाढी पावरफुल ऑर्गेनाइज़ेशन आहे असांजे जय हिंद कॉलेज जी। ऐं जीअं असांखे ज्योति ठाकुर मैम चयो कि सिंस इंसेप्शन असांजी इहा सिंधी सर्कल हले पई। एंड ॿी फ़ख्र जी ॻाल्हि इहा आहे कि 1985 to 90 मुंहिंजा 5 साल जॾहिं मां हिन कॉलेज में हुउसि, उहा 5 ई साल मां सेक्रेटरी हुउसि हिन जो। एंड नाउ अगेन आई हैव यूनाइटेड एंड लास्ट आई थिंक मोर देन 10 years I am again with Jai Hind College and we are doing beautifully and I think जेको सिंधी सर्कल जय हिंद कॉलेज सिंधी ॿारनि जे लाइ हिन मंच ते करे रही आहे, इट्स क़ाबिल तारीफ़ आहे एंड इट्स अमेजिंग। एब्सोल्युटली, थैंक यू। हाणे मूंसां गॾु भाविका आहे जेकी हिन फेस्टिवल खे हिन साल हेड थी करे, लीड थी करे। तव्हांजो छा एक्सपीरियंस रहियो आहे हिन फेस्टिवल में? तव्हां 4 सालनि खां जुड़ियल आहियो। So I have been a part of Sindhi Circle I think from the past 4 years now. My college life practically started with Sindhi Circle. I wasn't interested in college at all when I just joined. I used to not come. But Sindhi Circle is something that got me to actually come to college daily, and it's not college for me, it's home. Sindhi Circle is genuinely, it's home, and Kajal ma'am is like a mother figure to all of us because she has never let us feel like students, but she's always been like a mother to us, and she's always been so good that I have always loved and I had wanted to always head this event. And then last year I was a secretary as well. This year I'm again a secretary, and this is my last year, so it's like an honor for me to again head this whole committee. So it's a huge deal for me, and it's the closest thing to my heart in college. Thank you, Bharika. I have other 2 members of the core committee. This is Ishmit and here Urja hai. Urja hospitality head आहे। मूंखे तव्हां पुछणो आहे तुंहिंजो हॉस्पिटैलिटी जो छा एक्सपीरियंस रहियो? त हॉस्पिटैलिटी जो एक्सपीरियंस जाम सुठो हुयो। लास्ट ईयर बि मां हॉस्पिटैलिटी जी पार्ट हुयो। हिन साल मीटिंग हेड थी विया। But it's all because of Kajal ma'am. Yeah, it's a great experience. It was a great experience as per too. Thank you for watching this video, guys. Please हिन चैनल खे सब्सक्राइब कयो। अगर तव्हांखे होजमालो फेस्टिवल अटेंड करण जो चांस मिले, दिस इज़ एन एनुअल फेस्टिवल, प्लीज़ अचिजो एंड असांजे सिंधी कल्चर खे बचाइजो, सेलिब्रेट कजो एंड काजल मैम सां ज़रूरु मिलजो। थैंक यू काजल।